संगवारी हो, दूध फर्रा हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक रेसिपी हे अउ हमर पुरखा के जमाना म बने वाला रेसिपी हर हवे, जेला देवी देवता मन ला प्रसाद के रूप में चढ़ाएं और ओही प्रसाद के रूप में सब झन मिल बांट के भी खाएं। अभी तो संगवारी हो, दूध फर्रा ला मुख्य रूप से सावन महीना, तीजा त्योहार अउ जेठउन त्योहार में बनाए जाथे, काबर कि दूध फर्रा ह दूध अउ चाउर से मिलके बने रहिथे, त सात्विक भोजन के रूप में व्रत उपवास में बनाए और खाए जाथे। त चला संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रेसिपी अउ हमर पुरखा मन के रेसिपी दूध फर्रा ला बनाना शुरू करत हन। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी मैया और माता अन्नपूर्णा के कृपा से आज मैं हा मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल म हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रेसिपी दूध फर्रा ला बनाना शुरू करत हव। त संगवारी हो, आप मन से मैं विनती करत हूँ कि मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, काबर कि अइसनेच रेसिपी के वीडियो मैं ये चैनल में लेके आहूँ। त संगवारी हो, चला हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रेसिपी दूध फर्रा ला बनाना शुरू करत हन। त संगवारी हो, दूध फर्रा रेसिपी बनाए बर सबले पहिली मैं ये जा कढ़ाई म 1.25 कटोरी पानी डालत हौं। 1 कटोरी चावल के आटा बर 1.25 कटोरी पानी एकदम बढ़िया होही। लेकिन अगर आप मन मशीन से चावल के आटा पिसवाए होइहा तब, नहीं त फिर घर म आटा तैयार करे होइहा तब आप मन ला 2 से 2.5 कटोरी चावल के आटा लग जाही, काबर कि घर के आटा म नमी रहिथे त कम पानी लागथे। त अब पानी ला गरम करबो अउ पानी म डालबो 1 चम्मच गेहूं का आटा। एला संगवारी हो, पानी डाल के बाद म तुरंत डालना है अउ घोल लेना है। एकर ले का होही ना संगवारी हो कि हमर दूध फर्रा ह एकदम नरम अउ कोमल बनही। अउ साथ म डालबो संगवारी हो नमक, त मैं ए जा एक चुटकी नमक डालत हौं। ज्यादा नमक नइ डालना है संगवारी हो, काबर कि दूध फर्रा ह हमर मीठा रहिथे, त ज्यादा नमक नइ डालना है। तब संगवारी हो, पानी ला गरम होए देबो अउ एमा उबाल आए देबो। जैसे ही पानी ह गरम हो जाही, त गैस ला बंद कर देबो। त ये जा देखा संगवारी हो, पानी म उबाल आए वाला हे, त अब गैस ला बंद करबो अउ धीरे-धीरे चावल का आटा ला डालबो अउ मिलाते जाबो। त संगवारी हो, ए जा मैं ह 2 कटोरी चावल के आटा लेहे हौं। अब ए चावल के आटा ला धीरे-धीरे डालबो अउ मिलाते जाबो। अउ मैं ह संगवारी हो, 2 चम्मच चावल के आटा ला कटोरी में निकाल के रखे हौं, ओला बाद म उपयोग करबो। ए जा देखा संगवारी हो, चावल आटा ह बढ़िया ले पानी म मिल गे हवे। त अब ढक्कन बंद करके संगवारी हो, 5 मिनट बर छोड़ देबो। 5 मिनट के बाद म संगवारी हो, एला गूंथ के फर्रा के आकार देबो। संगवारी हो, अगर आप मन ला चावल के आटा घर म कैसे तैयार करे जाथे नइ पता हे, त आप मन मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल की पहली वीडियो, जो कि अरसा रेसिपी हर हवे, वो वीडियो ला जाके देख सकत हव। ओमा मैं बहुत अच्छा से बताए हूँ कि घर म चावल के आटा कैसे तैयार करे जाथे। 5 मिनट के बाद म संगवारी हो, अब एजा एक थाली म निकाल लेबो। अउ जैसे गेहूं आटा ला रोटी बनाए बर गूंथथन, वैसे ही एहू आटा ला गूंथ लेबो। त ए जा देखा संगवारी हो, हमर चावल आटा ह गुथा गे हवे। त अब चावल आटा म घीव ला चुपरा देबो, मतलब कि 1 चम्मच घीव ला ऊपर ले लगा देबो। एकर ले का होही ना संगवारी हो कि हमर दूध फर्रा ह एकदम खुशबूदार अउ चमकदार बनही। त अब एला हमन दूध फर्रा के आकार देबो। त दूध फर्रा के आकार दे बर संगवारी हो, सबले पहिले दोनों हाथ म थोड़कुन तेल या फिर घी ला लगा लेबो। एकर बाद म थोड़कुन छोटा सा लोई लेबो अउ एला दिया के बाती जैसन बंट लेबो, मतलब कि थोड़ा लंबा अउ पतला आकार देबो। त अब ये छेद वाला थाली म थोड़कुन घी या फिर तेल लगा लेबो, ताकि हमर दूध फर्रा ह चिपके मत। आप मन चाहो तो ये समय म घर के बाकी सदस्य के मदद भी ले सकत हव, ताकि हमर दूध फर्रा ह जल्दी बन जाए। नहीं त फिर अकेले बनाए में बहुत टाइम लागथे संगवारी हो। त ये जा देखा संगवारी हो, सब दूध फर्रा ह बन के तैयार हे। आप मन देख सकत हव कितना सुंदर सुंदर पतला पतला बने हवे। ये दूध फर्रा म कोई भी दरार नहीं हे, मतलब कि हमर दूध फर्रा ह एकदम परफेक्ट हवे चूरे बर। त संगवारी हो, चलथन अब गैस तरफ म एला पकाए बर। त अब संगवारी हो, एक कढ़ाई म 2 लोटा पानी डालबो अउ पानी ला गरम होए देबो। त ए जा देखा संगवारी हो, पानी म उबाल आ गे हवे। त अब एला कढ़ाई में डाल के भाप म पकाबो अउ बढ़िया ले एला ढाँक देबो। त संगवारी हो, 10 से 15 मिनट एला ऐसे ही भाप के पकाना हे। 15 मिनट के बाद में संगवारी हो, दूध फर्रा ला उतार लेबो अउ दूध फर्रा ला तनिकुन ठंडाए देबो। त जब तक हमर दूध फर्रा ह ठंडात हे संगवारी हो, तब तक फिर से कढ़ाई ला गैस में चढ़ाबो अउ कढ़ाई में डालबो 1 कटोरी पानी अउ साथ म डालबो आधा लीटर दूध ला। आप मन चाहो तो ए जगह 1 लीटर दूध भी ले सकत हव, फिर आप मन ला एमा पानी डाले के जरूरत नइ पड़ही। त ए जा देखा संगवारी हो, हमर दूध फर्रा ह ठंडा हो गे हे। त अब सबला अलग-अलग कर लेबो, ताकि हमर दूध फर्रा ह जब दूध म जाही त एकदम कड़ी-कड़ी रही। त ए जा मैं ह सब फर्रा ला अलग कर ले हव संगवारी हो, अउ ए जा हमर दूध में भी उबाल आ गे हे। त अब एमा अपन मीठा अनुसार चीनी डालबो। त संगवारी हो, आप मन ला जितना मीठा पसंद होही, उही हिसाब से डालिहा। त ए जा मैं ह 1 कटोरी चीनी डाले हव संगवारी हो। त अब एला उबाल आए देबो, ताकि हमर चीनी ह एकदम बढ़िया ले घुल जाही। त ए जा देखा संगवारी हो, हमर चीनी ह घुल गे हे, मतलब कि एमा उबाल आ गे हे। त अब हमर सब दूध फर्रा ला डालबो अउ बढ़िया ले मिला लेबो। त अब संगवारी हो, एला ढक करके 10 से 15 मिनट बर पकाबो। बीच-बीच म संगवारी हो, आप मन एला चलाना हे, ताकि हमर दूध फर्रा ह नीचे बइठे मत, मतलब कि जरे मत। त संगवारी हो, ए जा हमन ला 15 मिनट हो गे हे पकाए बर। त अब एमा इलायची पाउडर डालबो, जेला कि मैं ह दो इलायची ला कूट करके बनाए हव, ओला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। अउ संगवारी हो, जो हमन 2 चम्मच चावल के आटा कटोरी म रखे रहेन, ओमा थोड़ा सा पानी डाल के घोल लेबो, ताकि आटा ह बढ़िया पानी म घुल जाही। एकर बाद म हमर दूध फर्रा ला डालबो अउ 2 मिनट चलाते हुए पकाबो। चावल आटा ला डाले से का होही ना संगवारी हो कि हमर दूध फर्रा का झोर ह गाढ़ा बनही, पतला नइ होही। लेकिन संगवारी हो, ज्यादा चावल आटा ला भी नइ डालना है, बस 2 चम्मच काफी है दूध फर्रा के झोर ला गाढ़ा करे बर। त 2 मिनट के बाद म गैस ला बंद कर देबो संगवारी हो। त ये जो देखा संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के दूध फर्रा बन करके तैयार होवे। त अब एला निकाल लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर दूध फर्रा ह बन गे हवे खाए बर। त संगवारी हो, अगर आप मन चाहो तो पिस्ता बादाम ले सकत हव और डाल सकत हव। ऐसे में देखे में भी बढ़िया लागथे और खाए में भी बढ़िया लागथे, लेकिन डालना नहीं डालना ये आप मन के ऊपर हे। त देखव संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक दूध फर्रा एकदम नरम, मीठा अउ खुशबूदार बन के तैयार हे। ये खाए म बहुत ही स्वादिष्ट लागथे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला आज के हमर दूध फर्रा के रेसिपी कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतैहा। और साथ में मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक और शेयर करिहा। त संगवारी हो, आप मन अपन मया दुलार ला बनाए रखिहा, काबर कि ऐसनेच रेसिपी के वीडियो मैं फिर लेके आहूँ। त मिलथन संगवारी हो नवा वीडियो मा, नवा रेसिपी के साथ मा। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।